हेलो फ्रेंड्स, माय नेम संग्राम भाई जे मौसम पहला कथा केना केना अछन घरे सब तो कोरोना स्थिति चली अनलॉक टिके खुली केना केना लगुचे टिके कहबे कमेंट रे कहबे आमर आड़े तो अभी बाहरी जे फिर भी आमरटा एतकी कंटेनमेंट जोन नहीं करवा से तो भल लगुचे सेटा कथा माने छाड़न देखो जेहेतु भगत टाइम आमे से लगी गोटे गोप्रो तो सॉरी गोप्रो तो किने ने पारो सेटा तो 32-40 हजार तक पड़ी होचे बेले हम लो बजट रे लो कॉस्ट रे जेते लगे हम सती वाले गोटे गोप्रो आसु जे एटा सेटा कि हम आज मुई अनबॉक्सिंग करवाई दे लेट्स हैव अ लुक कैसे करते हैं सो फाइनली हमर पाखा छे हमर एक्शन कैमरा ना इतना हो देखो एक्शन कैमरा पूरा देखाइ छे वाटर भी होचे वाटर अप टू 30 मीटर देखाइ छे देखो हमर विभिन्न कलर रे आसी छे हम लेखाइ जे ओके एनो देखो वाटरप्रूफ हाउसिंग लिखि छे देखो हैंडल बार भी आसु छे हेलमेट साइड माउंट भी आउ छे जेंडा कि हमें से ठुणी नो लगासु चार्जर आसु छे एटा देखो क्विक स्लिप आउ छे हमें एथिर बाबद पे गुटे वीडियो बनामे पछा सेटा आ यूएसबी केबल आसु छे हमें चेक करना यार भीतर से सब दो छे कि दो छे हियर इज आवर न्यू एक्शन कैमरा हमें ब्लॉग बनामा आथरो आ देखो एटा उठे साइड रे तो आउ पापा आसी जे हम चेक इतरे आसी छे माउंट केबल जेन बोलतला एकटा बाइक वाला छे हां हैंडल बार छे जेन हम बाइक रे यूज करू एकटा होचे से क्विक स्लिप होचे एटा हेलमेट लगावा लगी आसी छे हां आ एटा माउंट करवा ले गुटे प्रकार रो माउंट बारटे एटा से बॉडी रे एटा से रिस्ट रे जेन लागो हमर एटा आसी छे एतकी आइडा यूएसबी केबल एटा भी माउंट बटन के देखो केना केना करबा बोली आसी छै केना बटै छै केंदी केंदी करबा एटा सेत्र बाबद रे लिखि छै 12 एमपी कैमरा रो छै इतरे 2.2 इंच रो उटे एलईडी स्क्रीन रो छै एटा उटे वाटरप्रूफ केस है हम ताके ओपन कर पारमा बट नॉट नाउ एदने अछि 1050 mAh बैटरी दो छै और इधर बैटरी बैकअप टा होची 1.5 आवर्स तक चलबा परबा आ 2 इंच एलसीडी तो कहै छै वाईफाई भी दो छै आ इने हमें 1080p तक हमें करता बेले पिक्चर क्वालिटी 1080 तो छै 720p भी আছে और 4K भी है 4K हां 4K देखो 4K भी देखिए अल्ट्रा एचडी 4K अल्ट्रा एचडी एटा हमें भी करता हां इधर वाइड एंगल टा हो जो 170 डिग्री किया हम कम बजट रे जेंटा आसी से काई की कैमरा है हम ब्लॉग के हम केंदी केंदी हमें माउंट करम से तो बावदरे ने दे छै केंदी केंदी करी पामाटा से हिसाब दे छै अरे याद हम एते ओपन करवाटा केंता जे बंद करला अरे एटा अनलॉक करा हला एबे वाटरप्रूफ केस हमर आसला एबे आसला देखो हमर गोप्रो बारंबार बाहरी होचे जेतु हम एक्शन कैमरा बोले कि गोप्रो सामना के आसी देखो नेटा हमर न्यू ब्लॉग कैमरा एटा तार पैकिंग तो ठीक हिसाब से आसी जे टिके पैकिंग ऊपर टिके प्रभाव पड़ी जे आउ दे एलईडी एलसीडी स्क्रीन रे टिके स्क्रैच आसी जे सेटा जोरी रहे हमर तनी से ओसीडी 12 एमपी कैमरा रोचे एटा के देखो नंती ऑन है वाइटा मोड ऑन है सो फ्रेंड्स हमर तो देखि देले जेनटा हमें हानि छ हमर ब्लॉग कैमरा सेति लगे एबे आपन माने चैनल के सब्सक्राइब करूं शेयर करूं लाइक कमेंट करूं आ आपन माने बहुत देखु जे मुई जेतले WhatsApp रे स्टेटस हो जाए बहुत कम लोग लाइक शेयर करछन सेति लगे कि बेसी ठीक करो ना जो संग दोस्त मन को भी दे दो सेति को जे मस्त